राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै, काकी ताइयां नै, बहू बेटियां नै, अर जीजी धी जमाइयां नै, सब नै म्हारी हाथ जोड़ की राम राम। अर जीजी, एक बहुत बढ़िया कहाणी सुणाऊंगी अर कत्ती शिक्षा की कहाणी सै जीजी, सुणियो अर लाइक करियो अर जीजी कमेंट करके बताइयो किसी लागी। जीजी इंद्रकला, एक कुम्हार अर एक कुम्हारी रहा करता। हाँ। तो जीजी कुम्हारां को तो भाई यो ए काम सै भाई मटका बनाण को, तो वो कुम्हार बोल्यो कुम्हारी तै, "चाल ले माटी ल्यावां।" हाँ। ऊं कहती जीजी 2 साल की छोरी। अच्छा। गोदियां में। चल्या गया जीजी जंगल में माटी ल्याण। हाँ। तो कुम्हार नै कस्सी तै माटी खोद दी अर वा टोकरी भर की नै जीजी कुम्हारी के सिर पर धर दी। अर कुम्हार नै छोरी आच्छी ना लागै थी। अर तो वा छोरी नीचे बैठी, कुम्हारी बेचारी माटी की टोकरी लई लई नीचे, छोरी नै क्यूकर ठावै? न्यू बोली, "ल्या छोरी पकड़ा दे।" न्यू बोले, "मैं को छोरी पकड़ाऊं ना।" एक आध दिन छोरी अच्छी ना लगे। बोले, "मैं को छोरी नै पकड़ाऊं ना।" अर वो तो जीजी ठा की कस्सी चाल पड़्यो, वा बेचारी खड़ी खड़ी रोवै। अक जा माटी नहीं ले जांगी तो तेरी खाल तारैगो यो। अर के करूं, माटी ले जां अक छोरी नै ठाऊं। वा तो जीजी बेचारी ऊं कुम्हार तै डरती ऊं छोरी नै छोड़ की अर माटी लेके चली गई घर नै। वा जीजी छोरी जंगल में तड़का तै सांझ होगी। अर वा छोरी पां ही तो चाल रही थी, 2 साल की थी। वा जीजी रोमती रोमती न्यू बणी में कर हांडै जंगल में। उत जीजी ये कपिला गाय चर्या करती, उनको रेवड़। हाँ। तो जीजी उन छोरी की रोण की आवाज सुणी ना, तो वो सारी गा भाजी आई। भाजी आई तो सारी झूमगी उसके पाछे कर। अक भाई या छोरी को तो उरा कोई भी ना दिखे। जीजी उन गायां तो इसी सोच ली, एक उन में ब्यारी गा, वा अपणो दूध प्यावै, अर भाई उरे छोड़ांगा छोरी नै तो, हाँ, गा नै आपसरी में बतलाई, अक जा उरे छोड़ांगा तो के बेरो कुण के जी जिंदावर खा जावै छोरी नै। हाँ। जीजी ऊं छोरी तै इतनो प्यार करण लागी, अर वा छोरी उनका में खेली जा अर वा चरी जा। जीजी दिन छिप जा, जब अपणे कोठ में चली जा गा सारी। अर फेर न्यू करती करती जीजी वा छोरी 10 साल की होगी। गायां नै सोची, इब तो 10 साल की होगी, स्याणी होगी या छोरी। अर जब जंगल में न्यू हांडेगी तो के बेरो कुण भजा ले जागो, कुण ले जागो। इब तो इसकी तो किमे बंदोबस्त करणू पड़ै। गा बतलाई जीजी, गा बोली ऊं छोरी ताई अक बेटी, दूध प्या जा अर उस खातर जीजी सां नै खाण पीण नै लियावां। अर उन कोठ में अक बेटी, इस तै बाहर मत लिकड़िए तू। अर वो उन गायां को गेट ही सो, अक गा लिकड़ती है, वो न्यू बंद हो जा, चाहे कोई सिर मार ले, वो खुले कोनी। अच्छा। आपे बंद हो जा अर आपे खुल जा। वा जीजी भीतर रहण लागी। तो कई दिन हो गया, तो ऊं छोरी नै सोची, अक जी घबरावै सै, गर्मी सी सै, ल्या बाहर की हवा ले ले तू। जीजी ऊं छोरी गेट खोल के न्यू बाहर सी आई, तो जीजी राक्षस नै देख ली। राक्षस नै देख ली, तो राक्षस नै सोची, ओहो, ये तो बहुत सुथरी कन्या, अर कति काचो मांस सै, तू तो उनके ना सा जी राजी हो जा, खा लिए। हाँ। अर जीजी वा कपिला गाय थी, वो उसनै समझा की गई, अक बेटी बाहर मत लिकड़िए, उरे राक्षस सै। तो जीजी वो राक्षस आवै अर गेट के धोरै खड़ी होके न्यू कह, "ए लाडो बेटी, आजा, देख तेरे खातर के ल्यायो। आइए, ए लाडो बेटी, तेरे खातर के ल्यायो।" जीजी वा ना खोलै किवाड़। तो वो न्यू कह ना, "ए लाडो बेटी," तो ऊं कह, कोठ के पाछे करी आम का पेड़, जिस तरह जामण का पेड़, अर ऊं पेड़ां में तै आवाज आवै, "ना बेटी ना, गेट मत खोलिए, खा जाएगा, हाँ। राक्षस खा जागो।" अर तो राक्षस न्यू सुणै ना पेड़ की आवाज, तो जीजी वो तो उनके लात मार मार के नै अर सारा पेड़ां नै तोड़ दे। हाँ। अड़ोस पड़ोस का सारा पेड़ तोड़ दिया। अक आज देखां इसनै कुण बतावैगो। अक क्यों ना खोले। हाँ, ना खोले। हाँ, फेर आयो जीजी। फेर आयो तो वो फेर बोल्यो, "आए ए लाडो बेटी, खोलिए किवाड़, देख तेरे खातर चीज ल्यायो।" तो उस दिन जीजी किसे पेड़ की आवाज ना आई, वा छोरी बाहर ना आई, उसके धोरै आई तो जीजी उसनै तो न्यू पंजो मार्यो ऊं छोरी कै। हाँ। उसके नाखून लाग गयो। अर वा छोरी डर की नै अर भीतर बड़गी। पड़गी भीतर। भीतर पड़गी, भीतर जाके बेहोश होके पड़गी। हाँ। जीजी आई सां नै गा, तो गा तो आमती रांभै तो वा छोरी बाहर ना आवै, भां भां करै जब। गायां नै सोची अक आज तो पैड़ पड़ी सै अर वो राक्षस आयो सै। अर आज तो छोरी नै खा गयो। हाँ, ठा ले गयो। जे सारी गा भीतर गई तो रंभा रंभा करें सारी। अर वा छोरी कितै ना दिखे। तो जी वा दूध प्याया करती, उसकी इतनी ममता होगी, जाण तो तन्नै पैदा कर राखी सै या। अरे, तू एक कुत्ता पाल हाँ, और ममता कसूती है। तो जी भीतर नै जाके देखण लागी ना कूण में, तो वा बेहोश पड़ी। जी ठाई अर उसतै बूझी, क्यूकर के होयो? न्यू बोली, न्यू न्यू एक राक्षस आया अर मैं तो भीतर बड़गी। जी गा सारी बतलाई, बोली, तड़कै चारण नै चालां। अर उरै ए रहांगा भीतर, तड़कै वो राक्षस नै देखांगा। जी वा गा सारी ऊं कोठ में आपणा लुक्की बैठगी। अक आज फेर आवैगो वो। आज तो छोरी ना मिली उसनै, क्यों गेट बंद हो गयो। वा सारी लुक्की बैठी जी, वो तो फेर आयो। आयो दूसरे दिन तो न्यू करै, आए मेरी लाडो बेटी, आइए, देख तेरे खातर चीज ले आयो, फलाण ले आयो धक्कड़। जी वो गेट खुल्यो ना, गेट खुलते ए जी पहले तो वा दूध प्यावण आली ए गा आई। उन्नै दे सींगी, दे सींगी अर वो राक्षस अधमर्यो कर दियो। फेर चौगरदे तै सारी गायां नै पछाड़ लियो। ओ जी छूट भाज लियो और न्यू करै, अक जान बची, पगड़ी बची। बोले, आज तै पाछै इस एरिया में मैं जिंदगी में नहीं आऊँ। वो इसो मार मार के कर दियो राक्षस। ऊं दिन पाछै जी वो तो आयो ही ना। जी वा गा तड़कै चरण चाली, तो न्यू बोली, बेटी, ईब तू चाहे बाहर भी हांड लिए, ईब कोई डर कोनी। वा जी और स्याणी होगी, स्याणी होगी तो वा सुथरी बहुत, जाण तो राजा महाराजा ही। तो बाहर ये गायां के पाणी पूणी के खेळ बणा राखी थी। तो एक दिन जी वा खेळ पर बैठी बैठी हाथ धोण लाग री, नहाण लाग री। राजा को लड़को शिकार खेलण आ गयो। और उन वा छोरी देखी ना तो जी उसका तो वा तो जब मन बस गई। अक ब्याह करूँ तो इस छोरी के साथ करूँ। जी वो चल्यो गयो और छोरो उन बूझण लाग गयो, अक तू कुण सै? उसनै सारी बता दी, भाई मेरे तो ना माँ ना मेरा बाप, और मेरा तो कोई भी कोनी, मैं तो अनाथ सूं। छोरो चल्यो गयो जी, छोरो जाके नै अर आपणी माँ तै बताई, राणी तै, अक माँ इस तरह, इस तरह फलाणी जगह कोठ में लड़की सै, अर मैं तो उसतै शादी करूँगी। जी राणी नै राजा ताईं बता दी। बोले, छोरो तो न्यू न्यू कहवै सै। बोली, कोई बात ना, इसकी राजी में म्हारी राजी, कोई बात ना। जी राजा नै वा सिपाही भेज के अर बोली, वो लड़की नै उरै ल्याओ। जी वा जाके नै अर वा गा चरण जा री थी अर वो छोरी नै वा सिपाही ल्याया राजा के महल में। महल में ल्याया तो देख के नै राणी बहुत राजी हुई। दोनों धणी भी खूब खुश होया, देख कितनी सुंदर लड़की सै। जी राणी नै दासियां धोरै उसको उबटन मंगा के अर जी अत्तर को तेल घलवायो, में खुशबू को और में ओटण वाटण ला के नै अर खूब बढ़िया महंगी ड्रेस पहरा दी और वा तो इसी सुथरी और सुथरी होगी। और जी उस ताईं सारी ज्ञान विद्या दे दी राणी नै। राणी नै ज्ञान विद्या दे दी तो जी उसको अपणे बूझ के पंडित नै और उसको ब्याह कर दियो। ब्याह कर दियो तो जी वा एक दिन बैठी उदास बैठी, 2-3 दिन हो गया। तो वो राजा को लड़को बोल्यो, के बात, म्हारे घर में तेरे, म्हारे घर पसंद नहीं आयो? भाई मेरी माँ पसंद नहीं आई, अक मेरो बाप, अक मैं? न्यू बोली, ना क्यां की कमी कोनी। अर सब क्यां की मौज। तो बोले, तू उदास क्यों सै? न्यू बोली, मेरै मेरी माँ याद आ रही सै। बोली, कित सै तेरी माँ? अक मेरी माँ कोठ में सै। गऊ सै मेरी माँ। तो जी उसनै अचंभो आयो, अक गऊ इसकी माँ? हाँ, क्यों जब वो छोरो ल्यावण गए, देख के आए तो गऊ ना थी वो तो। बोली, मेरी माँ तो गऊ सै। बोली, गऊ क्यों सै? बोली, ना और ना मेरा माँ, ना मेरा बाप, ना मेरा भाई, ना मेरी बाप। अर मैं तो उन गऊआं नै पाली थी। उसनै सारी गैल ताईं की कहाणी सुणा दी। तो जी राजा का लड़का नै भी सोच ली, बोले, ठीक सै तो तड़कै तन्नै मैं मिला ले। बोली, मन्नै एक बार मिला ले। वो जी तड़कै नहायो धोयो, वा तैयार होई अर बोले, चल तेरी माँ तै मिला के ल्याऊँ। वो जी लड़की नै लेके नै कोठ में चल्यो गयो गायां धोरै, सारी गा चर के आई तो देखी तो सारी गा भाजी, रंभा रंभा करके अर वा छोरी भाजी। पहली तो वा दूध प्याया करती, उसकी घेटी कै लाग के खूब रोई। अर फेर सारी गा उसनै चाटर, वा घेटी कै लाग लाग सारी गायां कै खूब रोई। बोल, फेर वा गाय बोली, अक बेटी, पाल दी पोस दी, अर बहुत बढ़िया, तन्नै बढ़िया राजकुंवार मिल गयो। अर इब तेरी बेद्या करां सां। जी सारी गायां नै गले लाग लाग के नै, अर वा गा दूध प्यावै थी, वा तो कती जिस तरह माँ बेटी रोया करै ना, न्यू गा के आंसू जां। अर जी वा तो छोड़ की, अर गा सारी चरण चली गई। जी राजा को लड़को उसनै लेके घर नै आयो। तो या बात थी कि कुम्हार की लड़की, हाँ। हैं, अर राणी बन गई। हैं, तो बाप नै तो छोड़ आए थो। किस्मत। हैं, माँ बेचारी के करे, पर उसकी तो किस्मत बहुत बढ़िया थी। बहुत बढ़िया। तो हम तो न्यू कहवां सां जी, या कहाणी सुन के, जिसी कुम्हार की बेटी ना आई ना, माले किसी सब ना आई।